ले आई हो राजा होगा दरिया से चुनरी। विनोद यादव भैया नवापुरा, आप भी मंच पर आ जाइए, आपका भी सम्मान किया जाएगा। शत्रु यादव नारी के हाथ आगे हर गईले भोला, नारी जवन चाहे उजा कतिया में होला। नारी के हट आगे हार गईले भोला, आ नारी जवन चाहे ऊ जगतिया में होला। कैसे? नारी के कारण भइले राम जी के बनावा, शत्रु यादव राम जी के बनवा नारी कारण भइल रहल, आ नारी कारण भइल सीता के अपहरणवा। और का भइल? नारी कारण दशरथ के बदल गइल चोला, नारी कारण दशरथ के बदल गइल चोला। नारी जवन चाहे कतिया में होला। नारी कारण दशरथ के बदल गई चोला, आ नारी जवन चाहे वो जगतिये में होला। रहने वाले लेकिन हई देखबा नारी से पवले सत्य वाहन प्राण दाना। नारिये से हरले काल देवता मानवा। और का? नारी अनुसुईया से इंद्रासन भिजोला। और ये फौजी साहब इंद्रासन भिजोला। नारी अनुसुईया से इंद्रासन भिजोला। नारी जवन चाहे उजा बतिया में होला। भैया नारी अनुसुईया हुए रहली अत्रि मुनि के पत्नी जकी काल से अपने पति के प्राण छीन के वापस लेके अली। एक लाइन और है का? नारी कारण भइले 6 महीना रतिया।
रतिया नारी कारण भइल 6 महीना की रतिया नारी के तप से डोल गई धरतिया। आप लोग खुद समझदार हुआ। वो है नर्मदा पतिव्रता नारी जकरे जे सुहाग के जब सुहाग पर बात आयल बात सिंदूर पर आ गयल तो भगवान सूर्य के भी ढक देली जिनके आंचल से सूर्य भी ढकल रहलन 6 महीना। लेकिन वहल का नारी नर्मदा के चर्चा जहनवा में होला। नारी नर्मदा के चर्चा जहनवा में होला। नारी जवन चाहे उजा गतिया में होला। एक बार नारी की बात आती है तो नर्मदा को भी लोग याद करते हैं। कैसे? नारी मीरा भक्ति कैली कृष्ण भगवान के। से 16 बात जहाँ कृष्ण जी के आवेला वहाँ मीरा और राधा के भी लोग याद करेला। अमीट प्यार रहल मीरा और राधा में। और नारी लक्ष्मी बाई भैली शबनम से 16। इतिहास गवाह बा चाहे वो सतयुग द्वापर त्रेता चाहे कलयुग हो हर युगों में नारियों का इतिहास कायम है। कैसे? नारी लक्ष्मी पाई भैली सबनम से 16। नारी लक्ष्मी पाई भैली सबनम से 16। नारी जवन चाहे उजा गतिया में होला। जैसे सूरज भैया और चाचा कमलेश वर्मा जी निभावतनी वाह। आखिरी भाव नारी से जन्मे पत्तू है बर सुख नंदन। नारी से भी हंसे काशी नारी से भी हंसे काशी बुल्लू माथे चंदन बुल्लू माथे चंदन। भैया हो नारी रबीना सुरेश आर नारी रबीना कभी सुरस गीत बोला। नारी रबीना कभी सुरस गीत बोला। नारी जवन चाहे उजा गतिया में होला। बहुत बहुत धन्यवाद।